Welcome to Time News Studios. You are watching 9 PM Bulletin. मेरे बेटे को रात को 2-2:30 बजे सीटीडी के एहलकारों ने दहशतगर्दी करके 16 या 17 जाना वो फायर किए हैं, जिसके नतीजे में वो जंबाक हो गए। इस्लामाबाद में एटीएस एहलकारनि जी फायरिंग में माजीवेल शागिर्द उसामा सती जे क़त्ल जी अदालती जांच कराइण जो हुकुम। मुलविस 5 एहलकार मौतरी बाद गिरफ्तार। दहशतगर्दी एक्ट तहत केस दाख़िल। नौजवान के वारसनि जो श्रीनगर हाईवे ते लाश सूधो धरणो। नौजवान के वालिद नदीम सती चयो आहे त पुट सां मुंहमारी बाद एहलकारनि मुदस्सर मुख्तियार, शकील अहमद, साद अहमद और मोहम्मद मुस्तफ़ा खेस क़त्ल करण की धमकी ॾिनी हुई। शुरुआती पोस्टमार्टम रिपोर्ट मूजिब नौजवान उसामा सती के एक गोली मथे के पोएं हिस्से में लगी, एक गोली साॼी बांह और 4 गोलियों पेट में लगी। इमरान खान हुकूमत छोड़ सकता है, आपके आगे एनआरओ के करप्शन के आगे सरेंडर नहीं करेगा। जो आदमी भी शेख रशीद के वजीर दाखिला के दौरान आर्मी के बारे में नाजेबा अल्फाज इस्तेमाल करेगा, 72 घंटे में उसके खिलाफ पर्चा दूंगा। जिस दिन ये लॉन्ग मार्च की डेट बताएंगे उसी दिन हम भी अपना कानूनी और आईनी हक जताएंगे। फजलुर रहमान का चेहरा उड़ा नहीं, हवाइयां उड़ी हुई हैं और फजलुर रहमान साहब की सियासत फिर उलट हो गई है। उनके सितारे गर्दिश में हैं। बिलावल भुट्टो की चाबी, जेब की घड़ी और हाथ की छड़ी जो है आसफ जरदारी है। आसफ जरदारी ने अच्छी ताश खेली है और नून लीग बदनसीबी से गलत, गैर दानिशमंदाना और गैर पार्लिमानी जबान इस्तेमाल करके उन्होंने अपने लिए खुद मसाइल को जन्म दिया है। इमरान खान हुकूमत छॾे सघे थो पर ओपोज़िशन के एनआरओ न ॾींदो। ओपोज़िशन पंहिंजे हुकूमती दौरनि में नैब ख़त्म न कयो, हाणे नैब ख़त्म न थींदो। वफ़ाक़ी घर वज़ीर शेख रशीद चयो आहे त 20 फरवरी ताईं सियासत खुली साम्हूं अची वेंदी। फज़ल रहमान जा सितारा गर्दिश में आहिनि। हू इस्लामाबाद ते कब्ज़े जो ख्वाब ॾिसण छॾे ॾे। आसिफ ज़रदारी ताश जा पता बहितर नमूने खेॾी रहियो आहे। हू पंहिंजा रस्ता ठाहे पियो। नवाज़ लीग पाण पंहिंजे लाइ मसइला पैदा करे छॾिया। पीडीएम लॉन्ग मार्च जो ऐलान कियो त हुकूमत आईनी हक़ इस्तेमाल कंदी। फ़ौज ख़िलाफ़ ॻाल्हाईंदड़नि मथां 72 कलाकनि अंदरि केस दाख़िल कयो वेंदो। रावलपिंडी में मीडिया सां ॻाल्हाईंदे शेख रशीद चयो त नवाज़ शरीफ़ जे पासपोर्ट जो मुद्दो 16 फरवरी ते ख़त्म थींदो। नवाज़ लीग पासपोर्ट जे मुद्दे में वाद लाइ दरख़्वास्त ॾेई सघे थी। पीडीएम पारां मौलाना फजल रहमान जी अॻवानी में सुभाणे बहावलपुर में रैली कढी वेंदी। ख़राब मौसम सबबि मरियम नवाज़ रैली में शिरकत लाइ रवानी न थी सघी। कैप्टन रिटायर्ड सफ़दर रवानो। पीपल्स पार्टी जी नुमाइंदगी लाइ यूसुफ रज़ा गीलानी रैली में शिरकत कंदो। मौलाना फजल रहमान चयो आहे त वोट चोर ऐं जाली हुकूमत सां के बि ॻाल्हियूं न थींदियूं। नाजाइज़ हुकूमत इस्तीफ़ा ॾेई नए सिर चूंडुनि जो ऐलान करे। पीडीएम सरबराह चयो त हुकूमत खे घर भेड़ो करण लाइ पीडीएम पहिरीं खां वधीक पुरज़म आहे। ॻाल्हियुनि जा दर बंदि न थियण घुरिजनि पर जाली हुकूमत सां ॻाल्हियुनि जा के बि इम्कान न आहिनि। नैब कठपुतली इदारो आहे, उन जे एहतिसाब खे तस्लीम नथा कयूं। नवाज़ लीग तरफ़ां पीटीआई ख़िलाफ़ परॾेही फंड्स केस 1 महीने में उकलाइण जो मुतालबो। एहसान इक़बाल चयो आहे त नवाज़ शरीफ़ ख़िलाफ़ केस ते 1 महीने में फ़ैसिलो अची वियो। इमरान खान ख़िलाफ़ केस ते 6 साल गुज़रण बावजूद फ़ैसिलो न आयो। परॾेही फंड्स केस ते फ़ैसिलो आयो त पीटीआई ख़त्म थी वेंदी। 19 जनवरी ते इलेक्शन ऑफिस आरो भरपूर एहतजाज कयो वेंदो। पीडीएम सियासत में गैर ज़रूरी मुदाख़लत जा दर सदाईं लाइ बंदि करणु घुरे थी। पीडीएम पहिरीं खां वधीक मज़बूत थी वई ऐं हुकूमती टिक्साटनि सां इतिहाद ते फ़र्क़ु न पवंदो। सिंध सरकार सिंधु दरिया के बंदन ऐं केनालनि तां 3 महीननि अंदरि हद दख़लियूं हटाइण जो फ़ैसिलो करे वरितो। वॾे वज़ीर मुराद अली शाह जी सदारत में इजलास दौरान फ़ैसिलो कयो वियो त आबपाशी जे कमर्शियल इलाइक़नि मां 6 महीननि ऐं रहायशी इलाइक़नि में 1 साल अंदरि हद दख़लियूं ख़त्म कयूं वेंदियूं। वॾे वज़ीर सरकारी ज़मीननि ते हद दख़लनि जी निशानदही लाइ सीनियर मेंबर बोर्ड ऑफ रेवेन्यू जी सरबराही में कमेटी जोड़े छॾी। आबपाशी खाते जे बंगलोज़ तां बि कब्ज़ा ख़त्म कराइण जी हिदायत।
ख्वाजा आसिफ जे असासन में वाज़े फ़र्क़ आहे। साल 2013 में ख्वाजा आसिफ जा असासा 12 मिलियन हुआ। 2018 ताईं उहे असासा 118 मिलियन थी विया। एहतसाब बाबति वज़ीर आज़म जे ख़ुसूसी मुआविन शहज़ाद अकबर चयो आहे त ख्वाजा आसिफ, राणा सनाउल्ला ऐं शहबाज़ शरीफ़ जा असासा वधण जो तरीक़ो हिकिड़ो ई आहे। ख्वाजा आसिफ दुबई जे अकाउंट सां पाकिस्तानी अकाउंट्स में टी थियूं। ख्वाजा आसिफ पघार जी मद में 14 करोड़ रुपया वसूल करण जा सबूत पेश करे। हुकूमत अदलिया खे आज़ादी सां कम करण नथी ॾे। अदलिया खे इंसाफ़ जी फ़राहमी खां रोकियो पियो वञे। हुकूमत जी इंतकामी कार्रवाइनि अॻियां अदलिया खे भित बणिजणु घुरिजे। नवाज़ लीग अॻवान राणा सनाउल्ला चयो आहे त 1 फ़रवरी ते PDM इजलास में लॉन्ग मार्च जी मंज़िल ऐं तारीख़ तइ कई वेंदी। पीपल्स पार्टी हालतुनि फिटांदड़ इस्तीफ़ाउनि जे मामले ते पंहिंजो मौक़िफ़ ॾिनो। वक़्तु आयो त असेंबलीज़ मुअतल करे इस्तीफ़ाऊं ॾींदासीं। फ़ैसिला ते लॉन्ग मार्च खां पोइ इस्तीफ़ाउनि जो फ़ैसिलो थींदो। वज़ीर आज़म जूं हरकतूं ॾिसी ज़ाहिर थियो त हू ड्रिनल आहे। लाहौर में मीडिया सां ॻाल्हाईंदे राणा सनाउल्ला चयो त CCPO लाहौर जी तब्दीली सां पुलिस ते नाकारा असर पियो। नए CCPO खे कानून ऐं इंसाफ़ मूजिबि कमु करणु घुरिजे। आइलैंड अथॉरिटी ऑर्डिनेंस जो मुद्दो ख़त्म थी वियो। PTI खे ख़बर हुई त पार्लियामेंट में अक्सरियत न हुअण सबबि ऑर्डिनेंस मंज़ूर न थींदो, तंहिं करे ऑर्डिनेंस खे पार्लियामेंट में पेश न कयो। डिंगी ऐं बुंडाड़ सूदो समूरा ॿेट सूबाई हुकूमत जी मिल्कियत आहिनि। सिंध हुकूमत जे तर्जुमान मुर्तज़ा वहाब स्टील मिल्स जे मामले ते ईंदड़ हफ़्ते वफ़ाक़ खे ख़त लिखण जो ऐलान कंदे चयो आहे त आदमशुमारी में सिंध जी आबादी खे घटि ॾेखारण जा सबूत मौजूदु आहिनि। उमीद त MQM सिंध हुकूमत सां गॾिजी कमु कंदी। कराची में प्रेस कॉन्फ्रेंस दौरान मुर्तज़ा वहाब चयो त सिंध में जेलनि ऐं क़ैदियुनि बाबति नए कानून ते अमल शुरू थी वियो। नए कानून तहत बीमार क़ैदी खे 4 हफ़्तनि लाइ रिलीफ तौरु आज़ादु कयो वेंदो। हाणे पुलिस FIR जे बुनियाद ते गिरफ़्तारियूं न करे सघंदी। सबूत मिलण बाद जवाबदार खे गिरफ़्तार कयो वेंदो। अॼु सुबुह जो ज़ुल्फ़कार शाह जेको चेयरमैन बि आहे इंग्लिश डिपार्टमेंट जो, मुंहिंजे मथां तमामु घणी हला करे आयो ऐं मुंहिंजे भाउ जे मथां हमलो कयो। मुंहिंजो घर वारो न हुयो, मुंहिंजो भाउ बीठो हुयो। मां उन दरवाज़े वटि मूंखे उथंदे ई न प्रोस्टिट्यूट लफ़्ज़ चयो आहे। मुंहिंजी पुरज़ोर अपील आहे त जेके बि हरासमेंट जा जेके बि आहिनि उन कानून जे मुताबिक़ मूंखे इंसाफ़ ॾिनो। मां लेक्चरर आहियां, मां उस्ताद आहियां, मां 20 सालनि खां हिते पढ़ायां थी। मुंहिंजी इज़त ई महफ़ूज़ न आहे। आम छोकिरी आम औरत कीअं, मां ॿारनि बचनि जी माउ आहियां, मुंहिंजो अचो वथो आहे। एॾे खे लाहियो वञी नौकिरी तां हरासमेंट आहे, औरत जे मथां हला करणु आहे। जे अगरि मां वधीक कुझु ॻाल्हायां त यकीनन हू मुंहिंजी पोती लाहियां। शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी ख़ाइफ़ जे इंग्लिश डिपार्टमेंट जे चेयरमैन ते औरत लेक्चरर पारां हिरासा ऐं गार गंद करण जो इल्ज़ाम। माइक्रोबायोलॉजी जे लेक्चरर सायरा चांडियो वीडियो बयान में रोईंदी दाहियो आहे त ज़ुल्फ़कार शाह हिरासा करे तकलीफ़ पहुचाई आहे। VC खे अपील आहे त संदसि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। इल्ज़ाम हेठि आयल ज़ुल्फ़कार शाह चयो त सायरा जे भाउ खे घिटी में हद दख़ली खां रोकण तां कूड़ा इल्ज़ाम लॻाया पिया वञनि। यूनिवर्सिटी इंतिज़ामिया जो चवणु आहे त सायरा जे भाउ प्रोफेसर फयाज़ चांडियो ऐं ज़ुल्फ़कार शाह में रिहायशी कॉलोनी में मामूली ॻाल्हि तां मुंहमारी थी हुई। उस्तादनि जी तनज़ीम ज़रिए धुरियुनि में ठाह कराइण जी कोशिशि कई पई वञे। जेका उस्तादनि जा नुमाइंदा आहिनि, पर्टिकुलरली डॉक्टर अफाना जेको आहे उहो ज़ाती फ़ोन बि कया ऐं ॿिया जेके माण्हू उन्हनि खे रोकियो, जंहिंजी वजह सां उहो माण्हू कोन आया। असां कंहिंखे बि कोन रोकियो। असां वाइस चांसलर खे 2 ॾींहं पहिरियों लिखियो हुयो, पब्लिकली प्रेस रिलीज़ कढे त तव्हां इहो इजलास मुअतल। रबर इस्तेमाल जा माण्हू उहे हिननि खे खपनि जेके सूटा या हिननि जा नुमाइंदा आहिनि, उन्हनि जी डिक्टेशन ते हलनि। हिननि खां पुछो त तव्हां अॻ में जेके प्लाट ॾिना हूं त हिते कोन हो। घणा वाइस चांसलर, घणा ऑफिसर, घणा माण्हू 500 एकड़ ज़मीन सिंध जी जेका मुगलनि जे मुठ ते ॾेई छॾियाऊं। मुख़्तलिफ़ सोसाइटी जे नाले ते उते जेके कब्ज़ा हुआ। सिंध यूनिवर्सिटी हिन महिल 1 अरब रुपए जी कर्ज़ी आहे। अञा ताईं असां पेंशन उन्हनि खे पेंशन न ॾेई सघिया आहियूं। 70 साल सिंध यूनिवर्सिटी जे तारीख़ में एनुअल इंक्रीमेंट न लॻी आहे। 10% पघारूं वधियूं, उहे मुलाज़िमनि खे न मिलियूं। गुज़िरियल 2 सालनि खां जेके उस्ताद आहिनि उन्हनि खे रिम्यूनरेशन न मिलिया। लीव इनकेशमेंट असां हिननि खे ॾिनी, जेका इलीगल मुतालबा उहे असां पूरा कया। यकीनन फाइनेंशियल इशूज़ ईंदा आहिनि। घणा वाइस चांसलर जेके पंहिंजे ॿारनि खे नौकरी ॾेई वेठा आहिनि। इवन एक्टिंग वाइस चांसलर जेके उहे पंहिंजे औलाद खे ॾिनियूं, पंहिंजे
इवन साला जेके उहे अपॉइंटमेंट कयूं सॼो रिकॉर्ड मौजूद आहे। यूनिवर्सिटी जे अंदरां ही शनासी कार्ड नंबरनि सां उहे लिस्टूं ठहियल आहिनि, 250 माण्हुनि जूं लिस्टूं आहिनि जिन खे नौकरियूं ॾिनियूं वयूं। ज़रूरी न आहे त मिट माइट हुजनि। सिंध यूनिवर्सिटी जे सिंडिकेट जो इजलास कोरम पूरो न हुजण सबब मुलतवी। इंतजामिया जी हिदायतुनि बावजूद सिंडिकेट जा अक्सर मेंबर्स इजलास में शिरकत करण लाइ न पहुता। सिंडिकेट जे इजलास लाइ 10 मेंबर्स जो कोरम पूरो करणो हूंदो आहे। फतेह मोहम्मद बुरफत तरफ़ां सूटा ते सिंडिकेट मेंबर्स खे रोकण जा इल्ज़ाम। टाइम न्यूज़ सां ॻाल्हाईंदे वीसी फतेह मोहम्मद बुरफत चयो आहे त सिंध यूनिवर्सिटी खे यग़माल बणायो वियो आहे। सूटा वारनि खे कमु करण वारा न पर कठपुतली इंतजामिया घुरिजे। हिकु औरत प्रोफेसर सिंडिकेट मेंबर्स खे कॉल करे इजलास में शिरकत खां रोकियो हो। टाइम न्यूज़ सां ॻाल्हाईंदे सूटा अॻवान इरफाना मला वीसी जे इल्ज़ामनि खे रद्द कंदे चयो त सिंडिकेट जे अक्सर मेंबर्स राब्ता करे इजलास में शिरकत न करण जी हामी भरी हुई। वीसी जी मुलाज़मत वारो मुद्दो पूरो थियण में 10 ॾींहं आहिनि। अख़लाक़ी तौर ते खेसि सिंडिकेट जो इजलास न करणु घुरिजे। कराची जे इलाइक़े गुलशन इकबाल में औरत जी 4 माड़ इमारत तां टपो ॾियण वारी वीडियो साम्हूं अची वई। औरत मासूम ॿारड़ी खे उछलाइण बाद टपो ॾेई छॾियो। अॻवाट जमा थी वियल माण्हुनि ॿारड़ी खे पकिड़े वरितो। औरत मरियम ज़ख़्मी थी पई, अस्पताल मुंतक़िल। पुलिस मूजिबि औरत मरियम काफ़ी अरसे खां आइस जो नशो करी आहे। नशे खां बचाइण लाइ घर वारनि खे इस कमरे में बंदि कयो हो। समोसनि ऐं अंगूरनि खां पोइ पकोड़नि तां झेड़ो। जैकबाबाद वेझो ॻोठ अहमद मियां सूमरो में पकोड़नि तां सूमरा बिरादरी जी ॿिनि धुरनि विच में झेड़े दौरान इलाइक़ो जंग जो मैदान बणिजी वियो। हिक ॿिए ते लठियुनि ऐं सिरोटनि जो वसकारो, 6 ॼणा ज़ख़्मी। पुलिस जो चवणु आहे त ॿिन्ही धुरनि विच में तकरार हलंदड़ आहे। मुख़ालिफ़ धुर जे दुकानदार पारां पकोड़ा न ॾियण तां झेड़ो थी पियो। जांच जारी आहे। खैरपुर में जाली एक्साइज पुलिस एहलकार गिरफ्तार। जवाबदार असदुल्ला छिजड़ो वटां पुलिस जी जैकेट ऐं बेज हथ। पुलिस जो मौक़िफ़ आहे त जवाबदार असदुल्ला केतिरनि ई सालनि खां पाण खे एक्साइज एहलकार सॾाए शहरनि खां हज़ारे रुपया फुरींदो हो। PPH में कामूरनि जूं मुक़ररियूं ऐं बदिलियूं। लाड़काने जे रीजनल डायरेक्टर खे हटाए संदसि ख़िदमतूं सर्विसिस खाते खे वापसि कयूं वयूं। अफ़ज़ल कोलाची लाड़काने में रीजनल डायरेक्टर मुक़रर। सखर मां बदिली कयल DM कमरुद्दीन घोटकी में मुक़रर। डिस्ट्रिक्ट मैनेजर खैरपुर मोहम्मद आरिफ सखर बदिली। मीरपुर ख़ास मां डिस्ट्रिक्ट मैनेजर सैयद हैदर अली शाह खे खैरपुर बदिली कयो वियो। खैरपुर जी फैज़ाबाद कॉलोनी में हद-दख़्ल इनक़लाब ऑपरेशन दौरान रहवासिन ऐं पुलिस एहलकारनि में मुहमारी। इंतज़ामिया ऑपरेशन दौरान गरी मशीनरी सां केतिराई घर ऐं दुकान राहे पट करे छॾिया। रहवासिन जे एहतजाज दौरान लठबाज़ी थिए पुलिस एहलकारनि ऐं मछरियल माण्हुनि में चकरियूं। 1 ॼणो गिरफ़्तार। लाड़काणो लॻ जतोई बिरादरी जी 2 धुरनि में पुराणो तकरार ॿीहर भड़की पियो। ॻोठ हमज़ो जतोई में नौजवान अब्दुल वहीद जतोई क़त्ल। नौजवान जो लाश चांडका अस्पताल में पोस्टमार्टम बाद वारसनि हवाले। मक़तूल जे वारसनि जो चवणु आहे त अलरखियो जतोई जी धुर सां पुराणो ज़मीनी तकरार हलंदड़ आहे। मुख़ालिफ़ धुर जे हथियाबंदनि नौजवान खे गोलियुनि जो खाज बणायो। पुलिस 9 जवाबदारनि ख़िलाफ़ क़त्ल जो केस दाख़िल करे छॾियो। गिरफ़्तारी अमल में न आई। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाक़नि में हादसनि जे नतीजे में 2 मासूम भेनरुनि सूधो 5 ॼणा अजल जो शिकार। टंगवाणी भरिसां तेज़ रफ़्तार मज़दा ऐं मोटरसाइकिल विच में टक्कर सबबि 2 भेनरूं 5 वरनि जी तसाबा ऐं 6 वरनि जी सिकंदरा फौत। संदन मां ज़ख़्मी।
घोटकी भरिसां ॿिनि ट्रॉलर्स में ज़ोरदार टक्कर सबबि बजणा कश्मोर वासी असलम बडाणी ऐं घोटकी वासी बशीर अहमद राजपूत फौत। मटियारी भरिसां कार वाह में किरी पवण सबबि पुलिस अहलकार ख़ादिम ख़ुश्क बुड़ी फौत। अहलकार ड्यूटी करे ॻोठ वञी रहियो हो त संदसि कार वाह में किरी पई। लाश ज़रूरी कार्रवाई बाद वारसनि हवाले। खैबर पख्तूनख्वा के वॾे वज़ीर पेशावर में लेजेंड अदाकार दिलीप कुमार और राज कपूर जा घर ख़रीद करण की मंजूरी ॾेई छॾी। अदाकारनि जा घर ख़रीद करण लाइ 2 करोड़ 35 लख रुपयनि खां वधीक रक़म जारी। सूबाई हुकूमत अदाकारनि के घरनि के क़ौमी विरसो करार ॾियण बाद ख़रीद करण जो फ़ैसिलो कयो हो। राज कपूर के घर की क़ीमत 1.5 करोड़ और दिलीप कुमार के घर की क़ीमत 80 लख रुपया लगाई वई। सियाहत खाते जो चवणु है त ॿिन्ही अदाकारनि के घरनि के म्यूज़ियम में तब्दील कयो वेंदो। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ सां गॾु आऊं आहियां ताहिरा वज़ीर। हेडलाइंस ख़बर ॾिठियूं, तफ़सीली ख़बरूं शॉर्ट ब्रेक खां पोइ।